आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार हे। स्वर सुमन चैनल छत्तीसगढ़ी बैठक म आप मन के हार्दिक अभिनंदन हे। संगवारी हो, आज हमन मन सन जुड़े हावे एक अइसन कलाकार, जउन ह 10 बछर के उमर ले रामचरित मानस ला गावत हे। अउ संगवारी हो, अभी ओहा पान ठेला चलाथे, लेकिन रामचरित मानस ला गाय बर नइ छोड़िस हे। त आवव मिलवाथन आप मन ला श्री जगन्नाथ साहू भैया जी से। स्वर सुमन चैनल छत्तीसगढ़ी बैठक म आज के हमर पहुना हावे श्री जगन्नाथ भैया जी ह। त भैया, आप मन के हार्दिक अभिनंदन, स्वागत हे स्वर सुमन चैनल म। स्वर सुमन चैनल के आप जतेक संगवारी हा, आप सबो झन ला मैं जगन्नाथ प्रसाद साहू आप मन ला जय जोहार कहत हौं अउ मोर शिष्टाचार पहुँचे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया, आज आप मन अपन बारे म कुछ बताते हो। वैसे तो दीदी, मैं हा बचपन से कलाकारी से रुचि रखथौं अउ मोर घर म मोर चाचा हवय, वो हमेशा रामायण म जात रिहिस, महूँ ओकर संग म जात रहें। अउ ओकरे से धीरे धीरे सीखत सीखत आज अतका दूर पहुँचे हौं। अउ मोर सर्वप्रथम सर्व गुरुदेव, जेकर संग हमन एक संग खेलेन, एक संग बाढ़ेन, ओकर नाम हवय मोर भाई राघवेंद्र सिंह ठाकुर। अच्छा। ओ ह मोला अपन लइका सही एक एक ठा रीड ला मोर हाथ म धरा के हारमोनियम बजाय सिखाइस दीदी मोला। अरे वाह, बहुत ओला मैं मानथौं अपन गुरु। बहुत बहुत बढ़िया। त भैया, आप मन हा हारमोनियम बजाय ला ओकरे ले सीखे हो? हाँ, ओकरे से सीखे हौं। अच्छा। हाँ। त भैया, आप मन के गांव कहाँ हे, आप मन बताओ। मोर गांव हे दीदी केसला बिल्हा, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़। अच्छा। त भैया, आप मन हा अउ रोजमर्रा के जीवन म आप मन का करथव? अब रोजमर्रा दीदी, आज मोर दुकान चलात कम से कम 27 साल हो गे दीदी। अच्छा। हाँ। ठीक। अउ जब से मैं हा दुकान म आए हौं, हाँ, तब से ओला पलट के अउ दूसरा रास्ता नहीं देखे हौं। अच्छा। ओही ल मैं अपने देवता मानथौं, ओही मोर सब चीज हे। त आप मन हा संगीत बर कैसे टाइम निकालथव? अब संगीत बर यही हे, जब भी जैसे समय लगथे, अब जैसे मैं दुकान खोलथौं 3:30 बजे दीदी। अच्छा। ठीक हे, अब मोला समय नहीं रहे, काम बूता म भुलाए रहिथौं। हाँ, हाँ। ओखर बाद जब मैं रात के आथौं, त मोर मन लगथे त हारमोनियम निकाल के अपन बेटी मन ला बैठार के हाँ, हाँ। एक आध दू भजन गात रहिथौं। अच्छा, त भैया, आप मन के के झन लोग लइका हे? मोर लइका दीदी तीन झन हे। अच्छा। दू लड़की, एक लड़का। त आपके लइका मन ह रुचि रखथे गीत संगीत म? हाँ, रखथे दीदी। जब भी मैं जैसे गाँव म जाहूँ गाय बजाय बर, हाँ, हाँ। त अपन साथ म लेके जाथौं, त बिल्कुल मोर साथ म कोरस करही। हाँ। अउ कभू कभू ओहू मन ला एक आध गीत गाय के मौका देथौं। बहुत बढ़िया, बहुत ही सुंदर कि आपके साथ साथ आपके लोग लइका मन भी रुचि लेवत हे। त भैया, एक भजन सुनथन आप मन से। हाँ दीदी, आवा सुनावत हौं आप मन ला एक ठो जस गीत। बिल्कुल। नेवता म चले आबे, नेवता म चले आबे, नेवता म चले आबे माँ। नेवता म चले आबे, नेवता म चले आबे, नेवता म चले आबे माँ। ए रतनपुर महामाई, दुरुग दुर्गा दाई, संबलपुर समलाई, नेवता म चले आबे माँ। ये रतनपुर महामाई, दुरुग दुर्गा दाई, संबलपुर समलाई, नेवता म चले आबे माँ। नेवता म चले आबे, नेवता म चले आबे, नेवता म चले आबे माँ। नेवता म चले आबे, नेवता म चले आबे, नेवता म चले आबे माँ। ये रतनपुर महामाई, दुरुग दुर्गा दाई, संबलपुर समलाई, नेवता म चले आबे माँ। ये रतनपुर महामाई, दुरुग दुर्गा दाई, संबलपुर समलाई, नेवता म चले आबे माँ। छम छम बजावत आबे, बाजे पैरी पाँव के, बाजे पैरी पाँव के दाई, बाजे पैरी पाँव के, बाजे पैरी पाँव के दाई, बाजे पैरी पाँव के। रस्ता झन भुलाबे दाई, केसला मोरे गाँव के, केसला मोरे गाँव के दाई, केसला मोरे गाँव के, केसला मोरे गाँव के दाई, केसला मोरे गाँव के। ए गाँव के देवी देवता भेजत हावं नेवता, नेवता म चले आबे माँ। ये गाँव के देवी देवता भेजत हावं भैया, आप मन के भजन के प्रस्तुति इतना सुंदर रहिस हे, मैं का बताऊं, बहुत ही अच्छा लगिस हे। धन्यवाद दीदी, आप मन के। आप मन ये रचना ला खुदे करे हो? हाँ दीदी, मैं खुद करे हूँ। अरे वाह, बहुत सुंदर। तो आप मन कौन कौन सा भजन के रचना करते हो? वैसे दीदी, मैं ज्यादा खास करके ना जस गीत ज्यादा लिखता हूँ। अच्छा। और छत्तीसगढ़ी गीत तो बहुत सारा लिखे हूँ। अच्छा, हाँ। अच्छा। त अभी तक आप मन के यूट्यूब में भी गाना आगे होही? हाँ, हाँ, आगे दीदी, कम से कम गाना है? अभी मोर यूट्यूब में दीदी वैसे ना तबो आगे होही, 30-35 ठा आगे होही दीदी। अच्छा, हाँ। 30-35 ठो गाना आगे। हाँ। त आप मन लोक कला मंच के भी प्रस्तुति देवत हो भैया? लोक कला मंच में तो उतना ज्यादा मैं ध्यान नहीं दूँ दीदी, मैं लेकिन ना नवरात्रि में ज्यादा ध्यान देता हूँ। अरे वाह, त नवरात्रि के 9 दिन आप मन बिजी रहत हो? हाँ, हाँ, बिल्कुल, आप मन के आशीर्वाद है दीदी। अच्छा, अच्छा, त आप मन ला बुकिंग पूरा मिलत होही? हाँ, हाँ, पूरा 9 दिन तक बुकिंग रहिथे मोर दीदी। अच्छा, अच्छा, अउ कोई जगराता में बुलाथे त? हाँ, जगराता में बिल्कुल जाता हूँ। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया भैया। अउ कौन टाइप के गीत छत्तीसगढ़ी मन आप मन ला पसंद है? अब छत्तीसगढ़ी में दीदी, वइसे मोला कर्मा, ददरिया, सुआ, पंथी सबे अच्छा लगथे। अच्छा, अच्छा, लेकिन लोकप्रिय जो है वो हा आप मन के जस गीत। जस गीत हरे। बहुत सुंदर। त भैया, आप मन अभी का सुनाहू? अब अभी दीदी, आप मन ला अभी सावन चलत हे, हाँ, शंकर भगवान के, हाँ, हाँ। त सबे झन जाथे, हाँ, हाँ। हैं, कोई बद्री धाम जाथे, कोई अमरनाथ धाम जाथे, हाँ। त वही प्रकार से गीत मैं खुद लिखे हूँ दीदी। अच्छा। हाँ। वो गीत ला मैं सोच रहा हूँ कि आसो रिकॉर्डिंग करऊँ कहिके, हाँ, हाँ। लेकिन रिकॉर्डिंग नहीं कर पाया हूँ। अच्छा, हाँ। अच्छा। लेकिन ये गीत ला आप मन ला सुनात हूँ मैं, हाँ, बिल्कुल, भोलेनाथ के। बिल्कुल, बिल्कुल भैया, बिल्कुल। सावन मा चला शिवा भोला ला मनाबो जी, सावन मा चला शिवा भोला ला मनाबो जी। लगे हवय मेला, चल दर्शन करे आबो जी। धोवा धोवा चाउर बेलपतिया चघाबो जी। लगे हवय मेला, चल दर्शन करे आबो जी। धोवा धोवा चाउर बेलपतिया चघाबो जी। सावन मा चला शिवा भोला ला मनाबो जी। सावन मा चला शिवा भोला ला मनाबो जी। लगे हवय मेला, चल दर्शन करे आबो जी। धोवा धोवा चाउर बेलपतिया चघाबो जी। लगे हवय मेला, चल दर्शन करे आबो जी। धोवा धोवा चाउर बेलपतिया चघाबो जी। चलव दीदी, चलव भैया, देवघर जाबो रे भाई, देवघर जाबो। चलव दीदी, चलव भैया, देवघर जाबो रे भाई, देवघर जाबो। चलव दीदी, चलव भैया, देवघर जाबो रे भाई, देवघर जाबो। चलव दीदी, चलव भैया, देवघर जाबो रे भाई, देवघर जाबो। गंगा जल दूध मा शिव ला नहाबो जी, गंगा जल दूध मा शिव ला नहाबो जी। लगे हवय मेला, चल दर्शन करे आबो जी। धोवा धोवा चाउर बेलपतिया चघाबो जी। लगे हवय मेला, चल दर्शन करे आबो जी। धोवा धोवा चाउर बेलपतिया चघाबो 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 जी। भैया, आप मन के तो ये भोलेनाथ जी के भजन के प्रस्तुति एकदम मन ला मोह लिस भैया, बहुत अच्छा लगिस। धन्यवाद दीदी। कैसे लिखे हो आप मन ये गीत ये गीत ला दीदी, मैं है ना, अब सावन चलत हे, हाँ। मैं जात रहेंव चकरभाठा, हाँ, हाँ। और रस्ता मुभट्ठा पड़थे, हाँ। और मुभट्ठा में साक्षात भोलेनाथ के विराजमान हवय। आप मन ला खुद पता है। एकदम। त मन में ख्याल आइस कि एक गीत मैं लिखूं। अच्छा। हाँ, ये गीत ला आसो मैं रिकॉर्डिंग करवातेंव दीदी। हाँ, हाँ। लेकिन का है, ये गीत ला रिकॉर्डिंग नहीं करवा सकेंव, थोड़ा घर भी काम करवात हूँ घर के मैं, हाँ। एखर नाम से मैं थोड़ा विलंब कर देंव दीदी। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। त भैया, आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक हो? पढ़ाई तो दीदी मैं 8वीं तक करे हूँ। हाँ, हाँ। हाँ। आप मन दूसर गांव में करे हो कि अपने गांव? नहीं, नहीं, अपन गांव में करे दीदी, केसला बिल्हा के निवासी हूँ मैं, हाँ। हाँ, हाँ। केसले में पढ़े हूँ। अच्छा, अउ खेत वेत जात हव आप मन ह? हाँ, खेत जात हूँ दीदी, कभी कभी जात हूँ। हाँ, हाँ। अब का है दीदी, खुद के मोर दुकान है ना, हाँ। त दुकान में ज्यादा ध्यान देत हूँ। अच्छा, हाँ। अच्छा, बहुत बढ़िया भैया। त आप मन ह अउ का का चीज में रुचि रखथव इसे? अब वैसे वही दीदी, मोर तो जीवन में सिर्फ यही है, गाना बजाना। हाँ। बस यही मोर सार है, बाकी सब बेकार है। अच्छा, ठीक, ठीक। नवधा रामायण के प्रस्तुति देवत आप मन ला कतेक दिन हो गए? नवधा रामायण के प्रस्तुति में हारमोनियम तो आज भी नहीं बजा सकूँ दीदी मैं। अच्छा। थोड़ा बहुत बजा सकता हूँ। हाँ। लेकिन पहले मैं सिर्फ दू ठो रीड ल चपक के, हाँ, कई ठा गाँव घूम के आ जात रहे हैं। अच्छा। संगति में। अच्छा। अकेला घलो चल देत रहे, इतना शौक रहिस मोर। हाँ। हाँ। अच्छा। कोई ला अपन संग में लेगत रहे मैं। अच्छा, त आप मन कोन गांव के ऐसे यादगार पल है जेला आप मन हमर मन संग शेयर करबो? मैं सर्वप्रथम मोर पुराना गांव डोंगी गे रहे। अच्छा। हाँ। तो डोंगी में जब गीत गाए हों ना, तब अब चाची चाचा हो सब रहिथे, हाँ, हाँ। दादी दादा रहिथे वहाँ, हाँ, हाँ। सब मन आशीर्वाद दिस अपन, अब अच्छा भी लगिस वो गाँव, हाँ। पुराना गाँव है मोर बचपन के। अच्छा। वहाँ प्रस्तुति बहुत अच्छी रहिस दीदी। बहुत अच्छा। ओकर बाद मैं हर साल वहाँ जाते रहे। हाँ, हाँ। हाँ। अच्छा, अच्छा। त आप मन कतेक मंच में अभी तक प्रस्तुति दे डरे हो? रामायण में दीदी? हाँ। रामायण तो दीदी अनगिनती हो गई, काहे मैं बचपने ले जावत हूँ। अच्छा, हाँ। कतेक साल के उम्र ले आप मन शुरू? मैं हाँ जात हूँ दीदी, तभो मैं 10 साल की उम्र से जात हूँ। अच्छा। हाँ। आज मोर उम्र दीदी कम से कम 38 साल हो गई सही। अच्छा, और आज भी आप मन भजन करत हाँ, आज भी भजन। बहुत सुंदर भैया, त आप मन अभी का सुनाहू? अब अभी दीदी मैं हाँ वही भजन के माध्यम में आप मन ला एक भजन सुनात हूँ बजरंग बली के। बिल्कुल भैया। जेन हा हमर बजरंग बली महाराज, हाँ। हमर भगवान, जेन हा लक्ष्मण जी के प्राण ला बचाए बर संजीवनी बूटी बर गिस हे। हाँ। वो माध्यम से आप मन ला गीत सुनावत हूँ। जरूर भैया, जरूर। आओ। सुनबो। अंजनी के लाला हनुमान, महिमा तोरे महान हे। देखा दे, देखा दे छाती चिर के छाती म दिखे सीताराम। देखा दे छाती चिर के छाती म दिखे सीताराम। देखा दे छाती चिर के। अंजनी के लाला हनुमान, अंजनी के लाला हनुमान, भक्त सीताराम के। देखा दे, देखा दे, देखा दे छाती चिर के छाती म दिखे सीताराम। देखा दे छाती चिर के छाती म दिखे सीताराम। देखा दे छाती चिर के। लंका जाय सिया सुध लाए, असुर दल ला मारे, हाँ, हाँ, असुर दल ला मारे। लंका जाय सिया सुध लाए, असुर दल ला मारे, हाँ, हाँ, असुर दल ला मारे। लाए संजीवन लखन बचाए, राम के सेवक प्यारे, हाँ, हाँ, राम के सेवक प्यारे। वीर बजरंगी बलवान, वीर बजरंगी बलवान, महिमा तोरे महान हे। देखा दे, देखा दे, देखा दे छाती चिर के छाती म दिखे सीताराम। देखा दे छाती चिर के छाती म दिखे सीताराम। देखा दे छाती चिर के छाती म दिखे सीताराम। देखा दे छाती चिर के छाती म दिखे सीताराम। देखा दे छाती चिर के छाती म दिखे सीताराम। देखा दे छाती चिर के छाती म दिखे सीताराम। देखा दे छाती चिर के। भैया, भजन के प्रस्तुति अति मनमोहक रहिस हे, मोला बहुत ही अच्छा लगिस हे भैया। धन्यवाद दीदी, आप मन के। अउ भजन के अलावा अउ आप मन का का लिखथव? भजन के अलावा दीदी, मैं ह तो खैर कहानी भी लिखथंव, कविता भी लिखथंव। अच्छा। हाँ, चुटकुला भी लिखथंव, अरे शायरी घलो लिखथंव। लिखे बर तो बहुत कुछ लिखथंव दीदी। हाँ, हाँ। त आप मन एको ठन हमन ला कविता सुनातेव भैया? हाँ दीदी, का हे दीदी, ये कविता ला मैं ह आज कम से कम 8 साल पहली दीदी, अच्छा। अच्छा। आकाशवाणी में कविता ल मैं लेके गे रहेंव। हाँ। अउ ये कविता के प्रसारण करेंव दीदी। अच्छा। हाँ, अउ ये कविता ला आप मन ला सुनात हूँ दीदी। बिल्कुल भैया, बिल्कुल। ये कविता के माध्यम हे दीदी कि आज हमन जेन पुस्तक म देखत हन, हाँ। आज हमर लइका मन देखत हे, हाँ। नदी ल देखत हे, पहाड़ ला देखत हे, अभी लइका मन ला पूछबे जुगनी काला कहिथे, त जाने नहीं। नहीं जाने, नहीं जाने। सही बात नहीं? एकदम सही बात। जुगनी नहीं जाने, नदिया ल नहीं जाने, सोचबे तभी के लइका मन ह, हाँ। हैं? तौड़े ल नहीं जाने, गए वो जमाना तौड़े के दिन जब हम तौड़त रहेन। सही बात नहीं? एकदम। त ओही माध्यम से दीदी, जेन ये लुप्त होत जात हे चिरई चुरगुन, पक्षी मन, ओखर माध्यम से एक कविता लिखे दीदी। अउ आप मन ला मैं सुनात हूँ। हाँ। लुप्त होत जात हे वो चित्र, पुस्तक म देखत हन हर एक चित्र। कहाँ गए मोर तोता मैना पड़की रे परेवना, होत बिहनिया कूकत रिस कोयल मोर अंगना। भौंरा गुनगुनावत रिसे भौंरा फूल डार म, जोगनी घलो नंदा गे नइ दिखत हे रात म। अब नइ ये जगह पवित्र, पुस्तक म देखत हन हर एक चित्र। नदिया नरवा का बात करंव दीदी, हाँ। नदिया नरवा का बात करंव, नहाय का साथ करंव, हैं? सरिता नदी, महानदी, नाम बड़े दर्शन छोटे, सूखा पड़ गे, हो गे वीरान। अब आँखी म काला देखंव, सुने बर रहि गे सिर्फ कान। हैं? इंसान अउ जानवर म का हे पहचान, करत हन कचरा दान। धोखा हो गे मित्र, पुस्तक म देखत हन हर एक चित्र। छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहन, अब कहाँ उपजाबो धान? जगह जगह फैक्ट्री खुल गे, फाट गे धरती, हो गे वीरान। अब रचना मैं काखर करंव, आंसू के इतिहास म खोल के देखव नेत्र, पुस्तक म दिखत हे हर एक चित्र, पुस्तक म दिखत हे हर एक चित्र। अरे बाप रे, बहुत बढ़िया भैया। धन्यवाद दीदी। आप मन तो गीत के साथ में इतना सुंदर कविता लिखथव, ये चीज तो मोला पता ही नहीं रहिसे, बहुत बढ़िया लगिस हे। का हे दीदी, देख, जैसे कवि होथे, जैसे रचनाकार होथे, हाँ। जैसे देखथे वैसे लिखथे। हाँ। लेकिन पहले मैं जब पान ठेला चलात रहेंव दीदी, हाँ, हाँ। दुकान चलात मोर खैर 27 साल हो गया, 28 साल हो गए। अच्छा। त कभी कभी दिमाग से घूमत रहिथे, हाँ। जैसे गाना भी लिखना है कोकरो बारे में, त ऐसे नहीं गाना के अपन मन से बन जाथे, कोई देखबे तभे गाना बनथे। हाँ। उसने एक माध्यम बना कि कविता में से मैं का चीज लिखंव कि जेला आज हम देखे हन, जेला हम ह पढ़े हन, लिखे हन, आज वो लइकन भुलात जाथे अउ वो चीज ह लुप्त होत जाथे। ओखर माध्यम से गीत ला मैं ह अब एक कहानी तक मतलब मैं लिखथंव। अच्छा। अउ बस यही समझाना चाहत हूँ दीदी, कहानी के माध्यम से। बहुत सुंदर, बहुत सुंदर भैया। त भैया, आप मन के YouTube म अतेकन गाना हे, त आप मन एक ठन छत्तीसगढ़ी सुनातेव कहीं? बिल्कुल दीदी, आवा सुनावत हँव आप मन ला गाना। तोला घुमाहूँ रे गोरी, तोला ले जाहूँ रे रानी, तोला घुमाहूँ रे गोरी, तोला ले जाहूँ रे रानी, बिल्हा के बजार। ले दुहूँ तोर बर नवलखिया के हार, ले दुहूँ तोर बर नवलखिया के हार, ले दुहूँ तोर बर नवलखिया के हार, ले दुहूँ तोर बर नवलखिया के हार। तोला घुमाहूँ रे गोरी, तोला ले जाहूँ रे रानी, तोला घुमाहूँ रे गोरी, तोला ले जाहूँ रे रानी, बिल्हा के बजार। ले दुहूँ तोर बर नवलखिया के हार, ले दुहूँ तोर बर नवलखिया के हार, ले दुहूँ तोर बर नवलखिया के हार, ले दुहूँ तोर बर नवलखिया के हार। पाँव बर ले हँव तोर चांदी के बिछिया वो, माथे बर ले हँव मैं माथे के बिंदिया वो। पाँव बर ले हँव तोर चांदी के बिछिया वो, माथे बर ले हँव मैं माथे के बिंदिया वो। माथे बर ले हँव मैं माथे के बिंदिया वो। तोला घुमाहूँ रे गोरी, तोला ले जाहूँ रे रानी, तोला घुमाहूँ रे गोरी, तोला ले जाहूँ रे रानी, बिल्हा के बजार। ले दुहूँ तोर बर नवलखिया के हार, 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 ले दुहूँ तोर बर नवलखिया के हार। भैया, आप मन के छत्तीसगढ़ी गीत के प्रस्तुति बहुत ही सुंदर रही। बहुत बहुत धन्यवाद दीदी आप मन के। भैया, हमन ह जब कोई ला पूछथन, तब बोलथे कि मोर कर समय नहीं है, हाँ, लेकिन नहीं। आप मन ह अतेक समय ला निकाल के आ हव, हमन ला गीत संगीत सुना हव, भजन सुना हव, बहुत ही सुंदर लगिस हे भैया। धन्यवाद दीदी, आप मन मोला आज अपन स्वर सुमन चैनल के बैठक में आप मन बुलाए हव मोला, अउ टूटी फूटी जो भी गीत संगीत गाए हव, एखर लिए आप दर्शक भी मन ला मैं कहना चाहत हव, मोर स्वर सुमन चैनल के जतका भी दर्शक हव, मैं जो भी आज गीत संगीत गाए हव, आप मन बिल्कुल बताहा कि मैं कैसे गाए बजाए हव। आप मन के आशीर्वाद सदा बने रहे। जय श्री राम, जय राधे कृष्ण। त संगवारी हो, आज के ये कार्यक्रम आप मन ला कैसे लगिस हे, हमन ला कमेंट करके आप मन जरूर बताहू। वीडियो ला ज्यादा से ज्यादा आप मन शेयर करहू, लाइक करहू और चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। अउ फेर मिलबो नया मेहमान के संग। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।